पंडित जी ने एक कविता बनाई और उसमें यूं दर्शा रख्या है कि परमात्मा क्या है और क्या करता है और परमात्मा चाहवे तो क्या हो जाए। जी। टेक बनाई पंडित जी ने बहुत गजब की, टेक का गजब की बना रखी। के कर द्यो घड़ी स्यात में, थारी माया अपरंपार। जगत में तू एक है, कोई और नहीं दूजा। कोई और नहीं दूजा। बहुत गजब की बात बता रखी, यानी दूसरा तेरे मुकाबले का, बराबर का तो जब होगा, जब घाट भी कोनी, और बाध होण का तो सवाल पैदा के होता। हाँ जी, हाँ जी। एक तू ए है बस। के कर द्यो घड़ी स्यात में, थारी माया अपरंपार। जगत में तू एक है, कोई और नहीं दूजा। जी। ब्रह्मा कहो, विष्णु कहो, शिव जी कहो शक्तिमान। यानी आड़े पंडित जी यूं दिखाता है कि केवल ईश्वर के सिवाय, ब्रह्म के सिवाय और किंचित मात्र दूसरा नाम मात्र का है, कल्पित है, ये असलियत नहीं है। जी। ब्रह्मा कहो, विष्णु कहो, शिव जी कहो शक्तिमान। ब्रह्मा बन के रचो सृष्टि, विष्णु पालो करके ध्यान। और शंकर बन संहार करते, माया थारी बेअनुमान। यानी भगवान एक परमात्मा के तीन रूप बता दिए कि आप ही तो ब्रह्मा बन करके रचना करते हो। जी। यानी आप का संकल्प है, अपने संकल्प के द्वारा केवल ब्रह्म ही जीव का और ये विषयों का और स्त्री पुरुष का ये भेद जो सै ना, जितनी भी कल्पित बातें हैं, ये सब यो संकल्प और विकल्प करके जीव रूप में आके अविद्या के द्वारा, यानी अविद्या कहते माया को परमात्मा की। जी। अपनी ही माया के द्वारा इतना मसरूफ हो गया कि अपने स्वरूप को भूल गया और ये भी भूल गया कि यो मेरा एक खेल सै। मैं एक खेल कर रहा हूँ, विनोद है मेरा, मजाक है मेरा। जी। असलियत नहीं है। इसको असलियत समझ बैठे। और कितना समझ बैठा कि एक तो अपने आप, अपना ही रूप ब्रह्मा का बना लिया, एक अपना रूप विष्णु का बना लिया, एक अपना रूप शंकर का बना लिया। ब्रह्मा बनकर, ब्रह्मा कहो, विष्णु कहो, शिव जी कहो शक्तिमान। जी। और ब्रह्मा बनकर रचो सृष्टि, विष्णु पालो करके ध्यान। तीनों काम आपै करे। जी। पैदा भी आपै करे और पालना भी आपै करे और लय भी आपै करे, संहार भी आपै करे। ब्रह्मा बन के रचो सृष्टि, विष्णु पालो करके ध्यान, और शंकर बन संहार करते, माया थारी बेअनुमान। जी। फिर त्रेता में तने राम बन के, देखे रावण मारे घूम घूम, और द्वापर के मां कृष्ण बन के दुनिया में मचा गे धूम, और दिखते नहीं प्रभु जी, पर रमे रहो सो रूम रूम। सदा रहो भगतां के साथ में। जी। करो गीता में प्रचार। जगत में तू एक है, कोई और नहीं दूजा। के कर द्यो घड़ी स्यात में, थारी माया अपरंपार। जगत में तू एक है, कोई और नहीं। जी। इस कली में, पहली में यूं बता दिया, पंडित जी ने यूं दर्शा दिया कि केवल परमात्मा के और कुछ दूसरा है ही नहीं। ठीक है। मैं, तू, फलाना ढकड़ा कुछ भी नहीं है। केवल ईश्वर ही अपना, यानी ऐसा ऊंचे शास्त्रों में और संस्कृत में एक श्लोक भी है, एको स्याम प्रजाति, यानी एक से अनेक हो जाऊं, ऐसा परमात्मा का संकल्प। जी। तो एक से अनेक होकर के परमात्मा ही सारा खेल कर रहा है। ठीक है। जिसने यो जान लिया, वो ज्ञान विज्ञान तृप्त आत्मा हो गया। यानी शांत हो गया और सब प्रकार के दुख मिट गए, कलेश मिट जाते रहे। और नहीं तो भाई कलेशों का सामना करता रहेगा, जी। जन्म पर जन्म होता रहेगा। और यह गाड़ी चलती रहेगी। फिर दूसरी कली में यूं बताता है कि आपने क्या किया। देवकी के पेट पड़े जब कंस का झट छा गया पाप। और जेल के मां गेर दिए श्री कृष्ण जी तेरे माँ और बाप। जेल से, गर्भ से जब बाहर आए, ताले खुल गए आप। वासुदेव लेके चाल्या, ना खुड़का ना शोर किया। और कंस ते डरे थे पिता, तने हृदय को कठोर किया। और भयभीत हुए गात में जब जमुना जी ने जोर दिया। ये वहां का वर्णन किया, जब देवकी के गर्भ से भगवान आठवें रूप में प्रगट हुए। तो वासुदेव के और देवकी के ये भय बण्या हुआ था कि भाई बालक तो होगा पर कंस मार देगा उसने। हाँ जी। और ये आठवां है, और आठवें बालक की आकाशवाणी ने बता भी रखा था जी। कि तेरी मृत्यु इसके आठवें गर्भ के द्वारा होगी। जो इससे आठवां बालक पैदा होगा, वो तेरी मृत्यु करेगा। जी। तेरे उसके हाथ से तू मारा जाएगा। तो जब भगवान प्रगट होए जेल में, न्यू बताते हैं कि वासुदेव और देवकी जंजीरों में जकड़े हुए थे। हाँ जी। और सात ताले भीतर कोठड़ी में घेर रखे थे। और फिर पहरेदार खड़े कर रखे थे। लेकिन जब परमात्मा ने अपना प्रगट होकर के अपना स्वरूप दिखाया देवकी और वासुदेव को, तो वो घबरा गए और घबराने के बाद जो है ना, जब उनके बेड़ी झड़की अपने आप जी। और ताले खुल गए अपने आप सातों। और सारे पहरेदार सो गए। जब वासुदेव को जो है ना, चेतना दी परमात्मा ने कि भाई गोकुल में चाल, और ऐसा भगवान ने पहले विधान कर रखा था कि यशोदा के योग माया ने जन्म लेना था। हाँ जी। लड़की के रूप में योग माया आई और भगवान ने बदल ले आए। वासुदेव। तो वो उसका वर्णन कर रखा है पंडित जी ने जी। बहुत अच्छे ढंग से। देवकी के पेट पड़या जब कंस के झट छा गया पाप। और जेल के मां गेर दिए श्री कृष्ण जी तेरे माँ और बाप। जी। गर्भ से जब बाहर आए, ताले खुल गए आप आप। आप आप। वासुदेव लेकर चाले, ना खुड़का ना शोर किया। और कंस ते डरे था पिता, तने हृदय को कठोर किया। यानी भय को भगा दिया। जी। और भयभीत गात में जब श्री जमुना जी ने जोर दिया। जब जमुना जी चढ़ के आई, वासुदेव लेकर के पार हों थे, जमुना माँ के टोपरे में ले रहे थे। जी। तो भगवान के चरण लेण खातर जब जमुना जी चढ़ी। तो वहां का पंडित जी ने बड़े सुंदर ढंग से वर्णन किया। भयभीत गात में जब जमुना जी ने जोर दिया, जी। तने दिए लंबे पैर पसार। जगत में तू एक है, कोई और नहीं दूजा। जी। के कर द्यो घड़ी स्यात में। थारी माया अपरंपार, जगत में तू एक है, कोई और नहीं दूजा। जी। और फिर तीसरी कली में यूं बताया कि द्वापर में तने जन्म लेकर के कृष्ण रूप से और क्या क्या किया। बड़ी विचित्र माया थारी। जिसका ना कदे ओड़ होया। जी। और कुरुक्षेत्र पे पांडु और कैरवों का तोड़ होया। थी कैरवों में बेइंसाफी, तू पांडवों की ओड़ होया। अर्जुन को बनाया शिष्य, गुरु तै कहलाए आप, और सबको एक नजर से देख्या। देखे समदर्शी कहलाए आप। और द्रौपदी की लाज बचाई, चीर में समाए आप। जब दुशासन और दुर्योधन द्रौपदी का चीर हरण करण लगे, तो ऐसा बताते हैं, महाभारत में भी लिख्या आता है, और कुछ बातें कहने में ऐसी आती हैं कि द्रौपदी ने पहले अपने पतियों की तरफ देख्या कि भाई ये इतने बलवान हैं, ये जो है ना हथियार ठा खड़े हो जाएंगे, इनकी क्या हिम्मत है, कौन इनका सामना कर लेगा? हाँ जी। ये भीष्म पितामह का भी सामना कर लेंगे, द्रोणाचार्य का भी सामना कर लेंगे। और ये तेरे चीर हरण ना कर दे। लेकिन जब युधिष्ठिर ने पांचों ने तले नाड़ कर ली, तो फिर उनसे जो है ना आस टूट गई द्रौपदी की, और फिर भीष्म पितामह की तरफ लखाई। भाई, ये जो है ना सब तरह से संपन्न है और इनका आगे कोई नहीं है, सही को जी। ये दुर्योधन ने रोक देंगे, दुर्योधन की क्या हिम्मत है? लेकिन जब भीष्म पितामह ने भी तले नाड़ कर दी, तो फिर द्रोणाचार्य की तरफ लखाई कि भाई, यो जो है ना, यो भी सामर्थ है और यो चाहोगा तो रोक देगा, जी। दुर्योधन की क्या हिम्मत है? क्योंकि बलवान तो था ही। जी। द्रोणाचार्य भी कोई महान था, कोई मामूली हस्ती ना थी। हाँ जी, हाँ जी। लेकिन जब द्रोणाचार्य ने भी तले ने नजर कर ली, जब कोई नजर नहीं आया, तो द्रौपदी का स्वयं जो है ना, क्रोध उत्पन्न हुआ। और अग्नि रूप होना चाहती थी, सबको भस्म कर देती उस वक्त वो। जी। ऐसी सामर्थ्य द्रौपदी में थी, क्योंकि द्रौपदी कोई साधारण स्त्री नहीं थी। नहीं थी जी, बिल्कुल। द्रौपदी और कुंती, सात सती और पांच कन्याओं में नाम है। ठीक है। कुंती कोई साधारण और द्रौपदी कोई साधारण स्त्री नहीं थी। जी। लेकिन गंधारी ने इशारा करके ने रोक दिया उसको कि ना बेटी, और उसको याद दिला दी कि भस्म तो तू कर देगी सारा ने, ये तो तेरे में सामर्थ्य है, क्योंकि अग्नि रूप तो तू है, लेकिन तेरा पतिव्रत धर्म खत्म हो जाएगा। जी। पतिव्रत धर्म अगर रखना चाहती है तो इसको सहन करना पड़ेगा। और द्रौपदी ने जो है ना, अपने स्वभाव को बदल्या और शांत हो गई और सहन किया। और सहन करके परमात्मा से प्रार्थना करी कि प्रभु, या लाज तो तेरे हाथ में, तू चाहे सो सब कुछ कर सकता है। ऐसा लेख बताते हैं कि जब द्रौपदी ने दर्शन हुए भगवान के, भगवान श्री कृष्ण दिखाई पड़्या द्रौपदी ने चीर हरण के समय, जब द्रौपदी ने यूं कही, "महाराज, बहुत देर लगा दी," तो ऐसा लेख आता है और दंत कथा में ऐसा आता है कि यूं कहते हैं लोग कि भगवान श्री कृष्ण बोले, "द्रौपदी, मन्ने देर कर दी? तन्ने द्वारकावासी कहा, मैं कोई द्वारकावासी थोड़ी हूँ। अगर तू सर्वव्यापक कहती तो मैं आड़े था।" हाँ, ठीक है। तन्ने द्वारकावासी कहा, मैं द्वारका गया, रुक्मिणी के महल में गया, उड़े चौपड़ बिछाई और फिर पैसे गेरे, चौपड़ खेल्या। जब अंत पैसे कहे, अंत पैसे, जब तेरे चीर बढ़े, तन्ने देर कर दी, मन्ने देर थोड़ी करी। तो ऐसा बताते हैं पंडित जी ने इस कथना में, इस कली में, तीसरी में वो वर्णन किया कि भगवान ने महाभारत में क्या किया। जी। महाभारत के जितने भी पात्र हैं, यानी उनमें ये तीन मुख्य हैं। द्रौपदी तो इस पृथ्वी का भार तारने का भगवान की एक योग माया, जी। यानी भगवान की शक्ति स्वरूप ही है द्रौपदी। इस पृथ्वी का भार तारने के लिए भगवान ने द्रौपदी को अग्नि के द्वारा उत्पन्न किया। इसको माध्यम बना करके और महाभारत की रचना करी और सूर्य के द्वारा कुंती के गर्भ से कर्ण को उत्पन्न किया। हाँ जी। क्योंकि कर्ण भी मुख्य पात्र है महाभारत का। हाँ जी। जब भीष्म पितामह भी पांडवों को मारण तै नाट गए और द्रोणाचार्य भी पांडवों के मारण तै नाट गए, जब तीसरा कर्ण ने न्यू कही थी, भाई, मैं अर्जुन ने जरूर मारूंगा। हाँ। और तो चाहे कोई मेरे तै मरो ना मरो। जी। तो दुर्योधन का ये निश्चय था, दुर्योधन जानता था कि अगर अर्जुन मर जाता है तो युधिष्ठिर लड़ाई नहीं करेगा और ना उनके पास कोई योद्धा रहेगा। जी। अर्जुन ही है एक एकला, जो अर्जुन के मारे जाने के बाद जो है ना, महाभारत समाप्त हो जाएगा। जी। तो दुर्योधन इस वजह से लड़ाई करी थी, नहीं तो द्रोणाचार्य और भीष्म पितामह के नाटने के बाद दुर्योधन संधि कर लेता, क्योंकि मजबूर हो जाता। हाँ जी। तो कर्ण भी मुख्य पात्र था, बिल्कुल, महाभारत का। बिल्कुल। और तीसरे भगवान स्वयं थे, हाँ जी। जो ये सारा खेल कर रहे थे। जब अर्जुन ने यूं समझ ले कि नौ अध्याय सुनाए भगवान ने, 18 अध्याय रचे भगवान ने, उस बखत गीता सुनाई अर्जुन को, उपदेश किया। 18 अध्यायों में छह अध्याय कर्मकांड के, छह अध्याय उपासना के और छह अध्याय ज्ञान के। जी। लेकिन नौ अध्याय सुना दिए जब अर्जुन का मोह दूर नहीं हुआ। और अर्जुन यथार्थ कहता रहा कि महाराज, ये अपने तो सैं, पूजनीय है, इनको मारने से फायदा भी क्या? इस खून से धसे हुए राज को भी इनको मारें? गुरुजनों को और दादाजनों को, पूजनीयों को, मामा, कोई चाचा, कोई ताऊ, कोई भाई, इनको मैं मारना नहीं चाहता, मैं लड़ूंगा नहीं। ऐसा हथियार धनुष बाण टेक करके और रथ के पिछले हिस्से में जा बैठा। जब भगवान ने अर्जुन को अपनी विभूति बताई, यानी अर्जुन को ये दिखाया कि मैं क्या करना चाहता हूँ, मैं क्या कर सकता हूँ, जी। मैं क्या हूँ। यानी यहाँ तक दिखा दिया कि सत भी मैं ही हूँ और असत भी मैं ही हूँ। हार भी मैं ही हूँ और जीत भी मैं ही हूँ। जब भी अर्जुन ने स्वीकार नहीं किया लड़ना, जब भगवान ने अपनी विभूतियों का वर्णन किया 10वें अध्याय में, तो भी अर्जुन ने लड़ना स्वीकार नहीं किया। जी। जब भगवान ने देखा कि भाई वो तो भी उड़े खड़े है। आखिरी में 11वें अध्याय में भगवान ने अपना विराट रूप दिखाया, जो आज तक किसी ने दूसरे ने देखा नहीं। जी। अर्जुन के सिवाय और किसी दूसरे ने देखा नहीं। वो रूप दिखा करके अर्जुन को यूं दिखाया कि देख अर्जुन, ये भीष्म पितामह, द्रोणाचार्य, कर्ण आदि आदि जितने भी महारथी हैं, यो जितना भी जन समुदाय इकट्ठा हो रहा है, यो तेरे द्वारा नहीं, तू ना लड़ेगा जबकि यो जीता रहेगा। जी। यो तो पहले ही मेरे द्वारा मारा हुआ है। ठीक बात। ये तो मरया मराया है। अगर तू चाहवे तो यश प्राप्त कर ले, नहीं तो यो तो बचना ही नहीं। जी। यो तो मरया होया है। यो तो मैंने मार रखा है। जी। जब अर्जुन का तसल्ली हुई कि महाराज, फिर आपके द्वारा मारा हुआ है, तो जो आप कहो, मैंने वो मान लिया सब। जी। और मेरा मोह भी नूर हो गया कि करता है आप हो सब कुछ। जब अर्जुन ने लड़ाई को स्वीकार किया और फिर अर्जुन को जो है ना, बाकी के सात अध्यायों में ज्ञान और वो बातें बताई कि जिनके द्वारा पाप से बच जाए। जी। कर्म करता हुआ भी पाप से लिप्त ना हो। वो बातें बता रखी गीता में। अगर गीता वो शास्त्र है जो उपनिषदों का और श्रुति स्मृतियों का और वेदों का सार है। जी। गीता तराई है। और सारे ग्रंथ दोराई है। गीता तिराई। जी। इसलिए आड़ै जो सै ना, तीसरी कली में पंडित जी ने एक गीता का वो वर्णन कर रख्या है कि मन्नै महाभारत में क्या किया। बड़ी विचित्र माया थारी, जिसका ना कदे ओड़ होया। अर कुरुक्षेत्र पे पांडु और कैरवों का तोड़ होया। थी कैरवां में बेइंसाफी। वो धृतराष्ट्र ने नौवें दिन संजय से पूछा, नौवां दिन हो गया जी। भीष्म पितामह गिर के सरसैया पर। जब धृतराष्ट्र ने पूछा संजय से कि हे संजय, मेरे और पांडु के पुत्र जो कुरुक्षेत्र पर इकट्ठे हुए थे, क्या हुआ उड़ै? मेरे को तो ऐसा लगता है युधिष्ठिर लड़ाई तो ना करे। जब संजय बोले कि हे महाराज, आज लड़ाई नै शुरू लड़ते हुए ना 9 दिन हो गए। और भीष्म पितामह सरसैया पर गिर गए। जी। तो धृतराष्ट्र का धक्का लग गया। और धक्का लग करके दिल जो सै ना घबरा गया और संजय से ये पूछा कि हे संजय, ये बताओ कि फिर मेरे पुत्र जीतेंगे कि पांडु के पुत्र जीतेंगे? तो संजय नाट गया कि महाराज, ये तो मन्नै पता नहीं। हाँ, मैं जो जानता हूँ सो मैं आपको बता सकता हूँ। जी। ये मेरे को पता नहीं आपके पुत्र जीतेंगे कि पांडु पुत्र जीतेंगे। लेकिन मन्नै इतना ज्ञान है कि जहां धर्म है जी। और जहां नीति है, वहीं भगवान श्री कृष्ण और अर्जुन हैं। और जहां भगवान श्री कृष्ण और अर्जुन और गांडीव धनुष है, वहां श्री और विजय उनके साथ है। ठीक बात। तो धृतराष्ट्र के मुख से निकलता है ऐसा, महाभारत में लिखा है कि फिर इसका मतलब पांडव जीतेंगे, पांडव पुत्र जीतेंगे। कि महाराज, ये तो मन्नै पता नहीं, मैंने जो समझा था वो बता दिया। जी। ये तो मैं नहीं जानता कौन जीतेगा। तो आड़ै जो सै ना, वो दिखाया कि सारे का सारा जो सै ना दुर्योधन का मंसूबा पर पाणी फेरते हुए, थी कैरवां में बेइंसाफी, तू पांडवां की ओड़ होया। जी। और अर्जुन को बनाया शिष्य, गुरु तै कहलाए आप। और सबको एक नजर से देख्या, समदर्शी कहलाए आप। ये कई एक कविता है पंडित जी की, उसमें गा रख्या है उन्हें, पंडित जी ने कविता बना रखी है, टेक बना रखी है। जी। समदर्शी हुए ब्रह्म ज्ञानी। हाँ जी। जिनने वेद विचारे। और ये सारे न्यू गाओ समदर्शी से क्या? कई तो न्यू भी कहे हैं, अक समदर्शी। ना, वो भी गलत है। हाँ और जी। ये भी जी। समदर्शी, जी। यानी जिसकी बुद्धि सम है, हाँ। जिसकी दृष्टि समान है, ठीक बात। सबको एक सा देखती है, जी। उनको कहते हैं समदर्शी। जो ईंट, पत्थर, कीड़ा, हाथी, सब कुछ बराबर जी, यानी ईश्वर स्वरूप देखता है। जी। ये ज्ञान की स्थिति है। ज्ञान में सब कुछ नहीं है, केवल एक है। जी। और वो एक देखते हैं, उनको कहते हैं समदर्शी। समदर्शी। सबको एक नजर से देख्या, समदर्शी कहलाए आप। जी। और द्रौपदी की लाज बचाई, देखे चीर में समाए आप। उस दुर्योधन की पंचायत में तनै होण देई ना हार। जगत में तू एक है, कोई और नहीं दूजा। दूजा, जी। के कर द्यो घड़ी स्यात में, थारी माया अपरंपार, जगत में तू एक है, कोई और नहीं दूजा। दूजा, जी। और फिर चौथी कली में पंडित जी ने वो बात बताई कि भाई, इस महाभारत में तो कर दिया, लेकिन इससे न्यारा भी कर रख्या है। हाँ, न्यारा भी कर रख्या है। जी। प्रत्यक्ष, यानी न्यारा प्रत्यक्ष कर रख्या है। जिनका विश्वास है, उनके लिए अटल है, और जिनका विश्वास नहीं है, उनके लिए कुछ नहीं। हाँ जी। मानना तो सब कुछ है, नहीं मानना तो कुछ भी नहीं। जी। सुदामा से यारी ला के, देखे माया के लगा दिए ढेर। और मोरध्वज के द्वारे पहुंचे, जी। संग में माया रूपी शेर। और मीरा की पुकार सुनी, प्रभु जो आपको रही थी टेर। यानी आड़ै पंडित जी ने यूं दिखाया कि देख, मोरध्वज के तो लड़का चीर भी दिया उनने। हाँ जी। यानी कोई कर नहीं सकता ऐसे आश्चर्यजनक बात। हाँ जी, हाँ जी। और उस लड़के को चीरे हुए को सामर्थ भी कर दिया। सुदामा से यारी ला के माया के लगा दिए ढेर। और सबसे विलक्षण बात एक बता दें भाइयां ने, कि जब भगवान के पास सुदामा द्वारका में गए, सुदामा ने कुछ नहीं मांग्या। हाँ जी। उसके घरआली ने यूं कह के भेजा था कि कुछ मांग लियो और वो कुछ दे देंगे और हमारा काम चल जाएगा। हाँ जी। लेकिन सुदामा जानते थे, विद्वान थे, ज्ञानी थे कि परमात्मा का यजन करना है, परमात्मा का पूजन करना है, परमात्मा का जो सै ना भजन करना है। मन्नै परमात्मा से मांगना क्या है, सब कुछ देता रहा। जी, जी, जी। कुछ भी ना मांग करके और 3 दिन तक जो सै ना द्वारका में रख्या भगवान ने। और अपने हाथों से नहलाया, अपने हाथों से वस्त्र पहनाए नए नए, और बहुत सब तरह से जो सै ना सेवाएं करी। रुक्मिणी के द्वारा पैर भी दबवाए, आप भी दबे, रुक्मिणी से भी दबवाए। यानी सुदामा से वो प्रेम करया, वो यारी दिखाई, लेकिन सुदामा ने मांग्या नहीं, भगवान ने कुछ दिया नहीं। हाँ जी। जब सुदामा से यूं पूछा भगवान ने कि भाई, अरे, मेरी भाभी ने भी मेरे खातर कुछ उपहार दिया होगा, कुछ ले आया होगा तू, तो वो मेरे ताईं ना देता। भगवान सुदामा जो सै ना, उन चावलां ने लको रहा था। हाँ। शर्मावता। जी, जी, जी। कि भाई, किमे उपहार दिया हो तो किमे तेरे को दूं। वो एक मुट्ठी चावल दे रखे हैं, दो मुट्ठी, उनने तेरे को के दूं? तू राजा और मैं चावल तेरे को दूं। लेकिन भगवान ने जबरदस्ती, ऐसा लेख आता है। जी। और इसमें कृष्ण लीला में दिखाते भी हैं। हाँ जी, हाँ जी। और सुदामा के किस्से में तो खासकर दिखाते हैं कि भगवान ने जबरदस्ती रही हो के भाभी ने दे रख्या होगा, किमे बांध रहा तू, या पटोला, या दिखा मन्नै के सै। जबरदस्ती खोल करके और वह चावल ले करके, और ऐसा बताते हैं कि दो गल्ले चावल खा गया। दोनों लोक दे दिए, इस लोक और परलोक दो दे दिए। जी। और जब तीसरा फांका मारण लग गया, तो ऐसा लेख आता है कि रुक्मिणी ने हाथ पकड़ लिया। हाँ जी, हाँ जी। कि महाराज, सब कुछ दोगे, क्या कर रहे हो महाराज, कुछ तो हमारे खातिर भी छोड़ दो ना, हमने भी चाहिए। जी। तो भगवान ने वहां पर, जहां पर सुदामा रहते थे, ऐसा बताते हैं, ऐसा लेख आता है कि सोने चांदी के महल बना दिए और धन माया के ढेर लगा दिए। हाँ, जो द्वारिका में महल थे, वैसे ही महल उड़े खड़े कर दिए थे। हाँ। हाँ जी। यानी जो द्वारका में ठाट थे, उससे दो गुणे फालतू। हाँ जी। अपने से दो गुणे फालतू। जी। अपने भगत को, क्योंकि यही तो खासियत है। भगत और भगवान का नाता यही तो है कि अपने जैसा, एक उदाहरण दिया करते हैं संत लोग कि भाई, पारस पत्थरी जो सै, हाँ जी। वो किसा ए गड़ा सड़ा लोहा हो, उससे सेट होया और वो सोना बना देती है। हाँ जी। पारस नहीं बनाती। जी। लेकिन संत और परमात्मा अपने से भी आगे काढ़ देते। हाँ, ठीक बात। अपने जैसा नहीं, अपने से भी बाध बना देते। सुदामा को दोनों लोक दे दिए। इस लोक में धन संपत्ति दे दी और परलोक में जो सै ना, प्रधान अपना धाम दे दिया। जी। लेकिन सुदामा ने क्या किया कि उस माया का परित्याग कर दिया। हाँ जी। ऐसा दिखाया सुदामा ने अपने भक्तों के लिए, अपने प्यारों के लिए, जो भगवान से प्रेम करते हैं उनके लिए। ये दिखाया सुदामा ने कि इस संसार की माया का प्रयोग नहीं करना। जी। केवल या तो संसार की माया से प्रेम कर ले या मेरे परमात्मा से प्रेम, इसके मालिक से प्रेम कर ले। ठीक बात। एक मिलेगा, दोनों नहीं मिलेंगे। हाँ जी, हाँ जी। सुदामा ने त्याग कर दिया, उस माया का इस्तेमाल नहीं किया। और भीख मांग करके खाते रहे। हाँ जी, हाँ जी। तो आड़ै जो सै ना पंडित जी ने इस चौथी कली में वो बात बता रखी है कि परमात्मा क्या कर सकते हैं और क्या कर दिया। ठीक बात। सुदामा से यारी ला के, देखे माया के लगा दिए ढेर। और मोरधज के द्वारे पहुंचे, संग में माया रूपी शेर। और मीरा की पुकार सुनी, जो आपको रही थी टेर। कहे लख्मीचंद सच्चे दिल से, राम का रटे जो नाम। भाई काया के दुख दूर हो ज्या, अर स्वर्ग का मिलेगा धाम। अर जमींदार का भेष बना के तू नरसी का भी चला गया काम। पंडित जी ने वो बात बता रखी है जी। जो समझण की, और परमात्मा से समझ करके परमात्मा से कितना प्रेम करना चाहिए, परमात्मा क्या कर सकते हैं, कितने सामर्थ हैं। इस कविता में यह बात दिखा रखी कि परमात्मा में कितनी सामर्थ्य है। कहे लख्मीचंद सच्चे दिल से, जी। जो राम का रटेगा नाम, काया के दुख दूर हो ज्या। इस जीवन में तो जितने भी ये दुख हैं, कष्ट हैं, हानि लाभ, मरना जीना, ये सब मिट जाएंगे। काया के दुख दूर हो ज्या और स्वर्ग का मिलेगा धाम, और जमींदार का भेष बना के तू नरसी का भी चला गया काम। उस हरनंदी के भात में किसा बरस्या मूसलधार, जगत में तू एक है, कोई और नहीं दूजा। जी। के कर दो घड़ी स्यात में, थारी माया अपरंपार, जगत में तू एक है, कोई और नहीं दूजा। जी। लो जी, या पंडित जी की एक कविता थी। हाँ जी, हाँ जी। परमात्मा के बारे में। जी, लुकी रह रही थी जी, या नहीं हुई थी इब तई। हैं? लुक रही थी या ना हुई थी इब तई। हाँ। अच्छा। हाँ जी।